अर्जी लगावे, केहू ललसा पुरावे, केहू पूजा करावे, ध्यान बाबा के लगावे। केहू अर्जी लगावे, केहू ललसा पुरावे, केहू पूजा करावे, ध्यान बाबा के लगावे, केहू बाबा के नाम पुकारेला। सबही के मन सा पुरावे, जे बोले बाबा विश्वकर्मा, जे बोले बाबा विश्वकर्मा, जे बोले बाबा विश्वकर्मा। केहू के नया नया फैक्ट्री खुलल बा, केहू के पहले से धाक जमल बा, केहू के पहले से धाक जमल बा। केहू के नया नया फैक्ट्री खुलल बा, केहू के पहले से धाक जमल बा। केहू भक्त से बाबा के मनावेला, सबही के मन सा पुरावे, जे बोले बाबा विश्वकर्मा, जे बोले बाबा विश्वकर्मा, जे बोले बाबा विश्वकर्मा। सत्रह सितंबर के दिनवा निराला, सगरो दुनिया में तो ही पुजाला, सगरो दुनिया में तो ही पुजाला। 17 सितंबर के दिनवा निराला, सगरो दुनिया में तो ही पुजाला, तो ही पुजाला। काम सबही के बाबा के रिझावेला, सबही के मन सा पुरावे, जे बोले बाबा विश्वकर्मा, जे बोले बाबा विश्वकर्मा, जे बोले बाबा विश्वकर्मा। संतोष गावेला तोहरी कीर्तिया, उनका पे रखी है तू बाबा है प्रीतिया, उनका पे रखी है तू बाबा है प्रीतिया। सुमित लिखेला तोहरी कीर्तिया, उनका पे रखी है तू बाबा है प्रीतिया, बाबा है प्रीतिया। सभे मंदिर में तोहरे तयावेला, सबही के मन सा पुरावे, जे बोले बाबा विश्वकर्मा, जे बोले बाबा विश्वकर्मा, जे बोले बाबा विश्वकर्मा, विश्वकर्मा।